रज निज मन मुकुर सुधारी। बरनऊ रघुवर विमल जसु जो दायक फलचारी। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरऊ कलेश विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी। कंचन वरण विराज सुबेशा कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र और ध्वजा विराजे कांधे मूज जनेऊ साजे। शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन। विद्यावान गुणी अति चातुर राम काज करिबे को आतुर। प्रभु चरित्र सुनिबे को रसिया राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे रामचंद्र के काज सवारे। लाए सजीवन लखन जियाए श्री रघुवीर हर्षि उर लाए। रघुपति किन्ही बहुत बड़ाई तुम मम प्रिय भरत सम भाई। सहस्र बदन तुम्हरो जस गावे अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा नारद सारद सहित अहिसा। जम कुबेर दिगपाल जहाते कवि कोविद कहि सके कहाते। तुम उपकार सुग्रीवहि किन्हा राम मिलाय राजपद दीन्हा। तुम्हरो मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना। जुग सहस्र जो जन पर भानु लील्यो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि जलधि लांघि गए अचरज नाहि। दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। राम दुआरे तुम रखवारे होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी सरना तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज सहारो आपे तीनों लोक हाँकते कांपे। भूत पिशाच निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीरा जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे मन क्रम बचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग पर ताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नव निधि के दाता
असबर दीन जानकी माता, राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख विसरावे। अंत काल रघुवरपुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चेतन धरई, हनुमत से सर्व सुख करई। संकट हरे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जो सत बार पाठ कर कोई, छूटे बंदी महासुख होई। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय में डेरा। पवन तनय संकट हरन, मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसो सुरभूप। सियावर रामचंद्र प्रिय हो, राधावर कृष्ण चंद्र प्रिय हो। उमापति महादेव प्रिय हो, पवन सुत हनुमान प्रिय हो। बोलो भाई सब संतन प्रिय हो। हरि ओम। आनो भद्राक्रतवो यन्तु, विश्वतो दग्धासो अपहरितास। उद्भिद देवानो यथा सदमिदकृते, असन्नप्रायुः रक्षितारो दिवे दिवे। देवानां भद्रासु मतिरुजुयताम्, देवानां रातिरविनो निवर्तताम्। देवानां सत्यमुपसेदि मा वयम्, देवान् आयु प्रतिरन्तु जीवसे। तान् पूर्वया निविदा भूमहे वयम्, भगं मित्रमदितिं दक्षमश्रिदम्। अर्यमणं वरुणं सोममश्विना, सरस्वती नः शुभगा मयस्करत। तन्नो वातो मयो भुवातु भेषजम्, तन्माता पृथिवी तत्पिता द्यौः। तद्ग्रावाणः सोमसुतो मयो भुवस्तदस्विना, शृणुतं धिष्ण्यायुवम्। तमीशानं जगतस्तस्तु शस्पतिं, धियं जिन्वामवसे भूमहे वयम्। पूषा नो यथा वेदसाम सद्हृदे, रक्षिता पायुरदभ्यस्वस्तये। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः। स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। वृषदस्वा मरुतः वृष्णिमातरः, शुभं यावानो विदधे सुजग्मयः। अग्निजिह्वा मनवः सूरचक्षुषु, विश्वे नो देवा अवसागमन्यः। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः। स्थिरैरङ्गे स्तुष्ट्वांसस्तनूभिर्यशेम देवहितं यदायुः। शतमिन्दु शरदो हन्ति देवा, यत्रा नश्चक्राचरसं तनूनाम्। पुत्रासो यत्र पितरो भवन्ति, मानो मद्यारीरिषतायुर्गन्तो। यो शान्तिरन्तरिक्षं शान्ति, पृथिवी शान्ति, प्रापः शान्ति, रोषधयः शान्ति, वनस्पतयः शान्ति, विश्वे देवा शान्ति।
ब्रह्म शान्तिः सर्वं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि एवा यज्ञे एवा इन्द्रः एवा हि पूषन् एवा हि देवाः पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्तिः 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 हरिः ओम्। જય સિયારામ. ગોંડલ તરીકે જાણીતું આ નગર જ્યારે ગૌ મંડલ ટીંબાના રૂપમાં પ્રાકૃતિક સૌંદર્યથી સોહતું હતું એ વખતે આશરે 450 વર્ષ પહેલાં અહીં મહાસિદ્ધ મહાત્મા લોહલંગરી બાપુના પાવન પગલાં પડે છે અને આજે પણ જ્યાં લોહલંગરી બાપુની ચેતન સમાધિની જ્યોત સતત જલતી રહે છે એવી આ પવિત્ર ભૂમિ. સાંપ્રત સમયના એક અન્ય સાધક શ્રદ્ધેય નાથાભાઈ જોશી પૂજ્ય ભાઈની આ સાધના સ્થલી, પ્રજાવત્સલ રાજવી મહારાજા ભગવતસિંહજીની આ શાસન ભૂમિ અને જ્યાંથી ભગવત ગોમંડળના સ્વરૂપમાં ગુજરાતી ભાષાનો એક સમૃદ્ધ શબ્દકોશ સાંભળ્યો છે એવી આ સત્વશીલ ભૂમિ સાંઈ મકરંદ દવે, અનિલ જોશી જેવા અનેક સાહિત્યકારોની આ સર્જન ભૂમિ અને જન્મભૂમિ અને વરિષ્ઠ વાર્તાકાર ધૂમકેતુની કર્મભૂમિ અને સાથોસાથ આજે દેશ અને વિદેશમાં હજારો શ્રોતાઓ અને વાચકોના હૃદયના સિંહાસનમાં બેસીને રાજ કરનારા જય વસાવડાની પણ આ જન્મભૂમિકા. આવી શબ્દથી અને સાધનાથી સમૃદ્ધ એવી ભૂમિમાં બાપુની રામકથાનું આયોજન થયું છે. એ ન કેવળ ગોંડલને માટે બલકે સમગ્ર પંથકને માટે એક બહુ જ મોટો આધ્યાત્મિક અવસર છે. આપણે આરંભે દીવાના અજવાળાથી આ અવસરને અજવાળીએ. હું દીપ પ્રાગટ્ય માટે સંતો મહંતોને અને કેટલાક સામાજિક અગ્રણીઓને અને સમાજ સેવકોને વિનંતી કરું કે તેઓ અહીં પધારે અને દીપ પ્રાગટ્યમાં જોડાય. સર્વશ્રી મહામંડલેશ્વર પૂજ્ય મૂળદાસ બાપુ, રામમઢી, સુરત. મહામંડલેશ્વર પૂજ્ય સુખદેવદાસ બાપુ, દાણીધાર ધામ. મહામંડલેશ્વર પૂજ્ય સીતારામ બાપુ, લોહંગ ધામ. શ્રી ઘનશ્યામજી મહારાજ, ભુવનેશ્વરી પીઠ, ગોંડલ. પૂજ્યપાદ રઘુરામ બાપા, વીરપુર ધામ. એ ઉપરાંત આદરણીય શ્રી રમેશભાઈ દળુક, મેમ્બર ઓફ પાર્લામેન્ટ. આદરણીય શ્રી પુરુષોત્તમભાઈ રૂપાલા સાહેબ, કેન્દ્રીય મંત્રીશ્રી. આદરણીય ગીતાબા જાડેજા, ધારાસભ્યશ્રી. સેવક પરિવારોમાં આદરણીય રેખાબેન પંચોલી, ઇન્દરાબેન શુક્લા, છગન બાપા સાવલિયા, જયંતિભાઈ જેઠવા અને ચેતનભાઈ સાંગાણી પરિવાર, મનોરથીશ્રી.